त हे संगवारी हो, आप मन अभी, मैं अभी हम खड़े हमर पारा मा। देख काबर चिल्लात हे कहत हे, एहू शोक मनाए के जरूरत पड़ गे। त संगवारी हो, अभी बहुत ज्यादा तेज बारिश के साथ में हवा गर्रा होए, तो आप मन देख सकते हो संगवारी हो, पूरा हमर एक ठी पीपर के पेड़ के आधा डाला ह गिर गे निपोर सही। और यहाँ में देख सकते हो संगवारी हो, पूरा कार ह पूरा, मतलब नया गाड़ी निपोर ह गा। अउ एक ठी मोटरसाइकिल भी है, प्लस ना बगल में स्कॉर्पियो है, एक कम आहे लगत हे। और ये साइड में बहुत ज्यादा खर्चा है संगवारी, मतलब देख सकते इतना तबाही हो गए, बहुत ज्यादा। ये देख सकते आप मन, मैं लबारी नहीं मांगर। और ये भाई साहब रहीस का, भाई साहब अपन बता, भाई साहब, भाई साहब, भाई साहब बताओ कैसे होइस, कतका टाइम गया, कैसे? अब मोला बताए बर थोड़ा ढेरियात हे गा। संगवारी हो देख सकता है, देखे जब इतना पूरा हर पारा के लेडीज मन सब झिन इहाँ दे पधार डारे, देख सकता अपन ह। वो इतना सारा भीड़ इकट्ठा हो गए हे। और ये भी, ये दुकान वाला हरे। आप मन जानत हो कतना टाइम के होए हे? कतना टाइम के होए हे? हैं? 5-6? टाइमिंग पूछता था, 5-6 कहा थे। और हाँ, ये भी ब्लॉगर है, अभी अभी स्टार्ट करत हे। और आप मन देख सकता, और ये हरे मोर डोकरी, अपन जानते अच्छा। और जैसे संगवारी हो, इतना ज्यादा मतलब पब्लिक आगे पूरा गांव को दिख मन आत गया, काबर कि देखे ला कामे उसने हुए ना, का कर सकता है। और ये भी बंदा आत हे, है तो तबीयत खराब है, तब बोल देख सकता है, देखे तो उत्साह में आए ना रे, उत्साह में यहाँ है संगवारी हो, देख सकता है कार के पूरा हाहाकार मच गले है, देख सकता अपन पूरा अड़वी भड़वी, ए, सॉरी, सॉरी, भारवी। देख सकता संगवारी हो, आप मन एकदम डिटेल में दिखाता मैं ह। और ये देख सकता पूरा मतलब ये तार वार हमन के मेन केबल, मतलब हमन बिना लाइट के रिबो का, मतलब मैं जानता हूँ, ये दे देती बेचारा ये दे। ये हुआ है संगवारी हो, देखे ला देख सकता पूरा हमर पारा ला। कितना टाइम के कैसे का? ये करीबन 3 बजे कस के भाई। 3 बजे के। तो देख सकता है, ये पूरा ये मन आए है, स्कॉर्पियो है, कार मन, मतलब देख सकता है आदमी मन के बहुत ज्यादा चहल पहल है निपोर। और दे हरे संगवारी हो, देख सकता है, ई मेर के टूटे है दे, तो हमला थोड़ा, हम तो अभी काम में गे रहे हैं। और देख सकता है दे, अरे मोटरसाइकिल अभी आप मन दिखाए लगी संगवारी हो, देख सकता है दे, पूरा का जबड़ पेड़ का निपोर, आदमी मरीज जरी थी जे, देख सकता संगवारी हो, नया कार है गा, बहरी के दिल है दुख पात है, देखे के बाद में देख सकता है दे, नया कार है। और ये देख सकता, अच्छा तरीका से पागे है, निपोर के है। अब मलो वो साइड ला दिखाता संगवारी हो। ये देख सकता, ये हरे स्कॉर्पियो, स्कॉर्पियो थोड़ा ज्यादा थोड़े पाए है, और थोड़े पाए वहाँ चा। ज्यादा घर का गा? आत हो ना, बहुत गाड़ी है, पूरा बैठ के का दिखत तो अंदर तो गाड़ी है रे। मोटरसाइकिल है। ओहो, बहुत ज्यादा पूरा सूख गया है काजी। नहीं का काम वगैरह का? अरे देख सकते हो संगवारी हो, पूरा बेचारा कनिहा टूट गया गाड़ी के। कितना टाइम के है गा? कितना टाइम के रे? ये अभी है, अब्बा टाइम के? अब्बा टाइम हो गया। मतलब ये देख सकते हो संगवारी हो, पूरा, अरे खंभा तक टूट गया भाई। ये देख सकते हो इतना ज्यादा भीड़ है कि छट्ठी भी छट्ठी नहीं हो पाई और ये लोचा के संग में पोछा भी हो गई। बड़े टाइम के का? आयो काय है? मोटरसाइकिल है? कार ला। ये देख सकते हो पूरा कार ला। ये छट्ठी होत रही संगवारी हो, ये दे। ये जूठा उठा ल दिखाथा, देना सोगे देना निपोर। देख सकते हो, ये दे, मतलब बहुत दुखत है का, वही नहीं है। खंभा ल तो दिखाया निपोर, ये दे। और संगवारी हो दे, डिलक्स के पूरा कनिहा टूट गया, नया गाड़ी भाई, वो सोल्ड है का रे? वो है। ओहो, देख सकता है, एकर हे दृश्य ल तुमन ह। अब ये हरे संगवारी, ई टूटे हुए निपोर, बहुत ज्यादा हवा गर्रा के साथ में ना रे। ओहो, भाई यार, अब देख सकते, बच गए, देख, कम पाए का, हेल स्कॉर्पियो ला। ए, शीशा ल पागे सर। देख सकते संगवारी, भुरू, बहुत टाइम के का बेटा? सारा है का बेटा, कहीं पारा है, बोरा हो गया इसे। हाँ, तो संगवारी हो, ये है घटना के स्थल मरीज, बता भैया। हंस मत ना का, बता ना का। हैं? अब हो, आंधी आइस हे अउ रुख ला तोड़ दी। रुख, कतना कन क्षतिग्रस्त होहे? बहुत अकन हो। कार वाला पाए ना? हाँ। हाँ, देख सकत संगवारी हो। ये हरे हमर गांव के सोसाइटी वा चाउर ला घपला करथे, बहुत ज्यादा। देख से शौक करता संगवारी, मजाक था। संगवारी हो, आप मन ला देखाए हमें, हाँ, बहुत ज्यादा खर्चा ही निपोर, पूरा गाड़ी ही चल दे निपोर, सौघे सौघे गाड़ी है, ठाड़ नौजवान गाड़ी बेचारा है। नहीं डुगू, तो संगवारी हो, बस इतने ही देखा सका मैं, हम है नहा खोरा, नहा खोरे नहीं है, तो अभी मैं जात हाँ, आज की वीडियो में बस इतना ही रही संगवारी। अरे यार, हाँ सर, हाँ सर, हाँ सर, ए हो। देखा तो पूरा। पूरा ये एखर तो आज पूरा ये भंडारा रही, काबर के ये अच्छा तरीके से खाए पाही बेचारा ह, है ना? ये देख सकत हा पड़वा ला। ये हरे युगेश, युगेश ही सब कांड ला करे हे, हवा गर्रा ल बलाथे ह। तो संगवारी हो, देख सकत हा, अभी मैं जात हूँ। तो ये हो गलिस आज के व्लॉग। दुखत हे, लेकिन अब काय करबे, अगर दुखत हे, अब होनी ल कोन टाल सकथे नहीं। तो देख सकत हा, पूरा तार तक मन टूट गए हे। और ये मोर डोकरी हे भावना, और ये देख सकत हा केबल ला। अब हमन ह 4-5 दिन ले अब हमन बिना लाइट के रहिबो, मच्छर मन हमन ला चाबही। कखर जेती ल नहीं तो कखर ओती ला। देख सकत हा संगवारी हो, ये का चीज हे यार? ए, केके मन के धान हरे का? तो संगवारी हो, धान ला भी निकाल के रखे रहिस। देख, जो होना रहिथे ना, बता के नहीं होय का, देखा रे, नहीं तो ना। ए दे, हमर भौजी हाँसत हे, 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 हे करत हे, उंखरे धान हरे हो। ए देख, ओ दे, ओ हो हो, दे, अउ जबड़ हो गई भौजी। त, अउ ये हरे गुड्डू भैया, गुड्डू भैया, ते हरस ना का? हाँ, ये हरे हे, पारा के लइका हे का? त संगवारी हो, अउ ये हरे हस्सू, अभी हमन करे मिक्सचर मशीन में ना रे। संगवारी हो, आज के लिए बस इतना रहिस हे। आज के व्लॉग में बस इतना टाइम खतम करना चाहत हूँ, काबर कि है, हाँ, हाँ। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना है। तो बस संगवारी हो, कुछ नहीं बता सकता, के लिए टाटा, बाय बाय।